बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याच्या नावी आमेन. सोम्याच्या बुडव्या मोरी एकीस बेडली आणि देवा पवित्र आत्म्यावर गर्भे संभवली. नमान मोरी एकत पेंपरले सिम तुझे संगाता सूर्यांबेत तू सदैव आणि सदैव फॉर तुझे खुशींचे जेजू देवाच మేము ప్రియాంకాతి వినతికర తానియంच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे सोम्याची साकर नमान मोरी एकत पेंपरले सिम तुझे संगाता सूर्यांबेत तू सदैव आणि सदैव फॉर तुझे खुशींचे जेजू भगवती मरिया देवाची మేము प्रियांकाती विनतिकర తానియంच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवा सोपू तू मनीस झालो आणि आमच्या मदेंचेलो नमान मोरी एकत पेंपरले सिम तुझे संगाता सूर्यांबेत तू सदैव आणि सदैव फॉर तुझे खुशींचे जेजू भगवती मरिया देवाची మేము प्रियांकाती विनतिकర తానియంच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाची माय आम्हा पसवत विनंती कर सध्यापासून कमी पावसांच्या खातीर प्रार्थुया येसुम्या बुडव्याचे इजबे वरवीं तुझ्या पुतान क्रिस्ता मनशापाकतले आम्ही जनान जाल्या ताच्या कष्टाने कुशा वरवीं जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वोत म्हणून आम्ही मागता त्याच क्रिस्त आमच्या स्वयं मारिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या शारीदशी सतान सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या शारीदशी सतान सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या शारीदशी सतान सदा सर्वदा आमेन. देवाकडे आवडूया माझ्या रटण्या सर्गेच्या ससाय मका दिल्या तुझे पे मुझे मोतूच वडाय मका राखणे सांभाळ सलय आमेन. ससना शोविष्य दितांका येसुम्या निरंतर प्रकाश जपंवदी समाधानान विषय घेऊन देत आमेन. आमेन. सब आम्ही दिंबे घालून सोम्याक आमचे मध्ये घाल स्वागत करूया. Jesu mogala aradan tuka Jesu dayala aradan tuka kurpe sagora aradan tuka Yeser bondara aradan tuka Rupang tulipon asay Daivik tuzo mogwantun asay Korben tuwang kaneton asay Puwi sangat tuzo divun asay Jesu mogara aradan tuka Jesu dayala aradan tuka kulpe sagora aradan tuka Sarvandara aradan tuka भोव मोगाळा जेजू तू या अल्तरीच्या
भोव पवित्र साक्रामेंतांत खरोच हाजीर आसाय म्हूण आमी खरेंपणी फातयता. खंय दोग वा तेग म्हजे नांवे हाजीर आसात तांचे मदगत हांव हाजीर आसा म्हूण तुवें म्हणलें. जेजू सोम्या, तुज्या पवित्र नांवाक मान करूंक आनी तुज्या मनशापणाचें रूप जावन आसच्या पवित्र कळसाक वंदूंक आमी आशेता. मनशाचे दयाळायेन आनी मोगान भरिल्लें तुजें काळीज आज आमकांय पेल्यांच्या मोगान भरूंक आदार दी. मनशा कुळाच्या मोगान पेटचें तुजें भोव पवित्र काळीज आमी पेल्यांच्या मोगान भरूंक आमकां प्रेरण दी. तुजे मुखार ध्यानान आमी करसूंक हो वेळ पळदीकपणी जावंक आनी आमकां तुजें सवें एकवटीत करूंक. आमेन. Undo somia tu jivitasो आत्मिक जिवीत आमकां लाभंसो सर्गीच्या मानान आमकां पोचो पवित्रांत आपल्या एकवटांचो जेजू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका कृपे सागोरा आराधन तुका सर्वंदारा आराधन तुका. मोगाच्या न्हू भुरगो सामवेल देवाच्या घरा विशय घेवन आसतना देव ताचे लागीं उलयलो. इजाया प्रवादी देवाळाक गेल्ल्या वेळार देवाचो वैभव पळोवन उद्गारलो. मार्ता आनी मोरी जेजूचे सांगात बघून ताका सुदारतना जेजू म्हणालो, आपल्या पांयां तळा बसून आयकुची मोरी बरो वांटो विंचता. आतां आमी त्या समयाच्या हाजीरपणांत आनी सांगातपणांत आसा म्हूण ओळखून थोडो वेळ मौन रावून ताचो सांगात आमी बघुया.
आता एक गरजमातेच्या मागण्याद्वारे सोम्याची स्तुती आम्ही करूया. उल्हास पाव सियोनाचे दुवे संतोषान बोबमा जेरुसलेमाच्या दुवे हालेलुया. तू मेल्कीजेदेकाच्या वर्गासो ससना ससना याज. तू मेल्कीजेदेकाच्या वर्गासो ससना ससना याज. सर्वच पोरां सापूत घाला आपले मन बदलचो ना. याजक तो ससना ससना मेल्कीजेदेक वर्गासो. तू मेल्कीजेदेकाच्या वर्गासो ससना ससना याज. सर्वच पोरां मोजा दोन्या सांगले बस उजव्याक मोजा. तुझ्या दुस्माना काम करता मन तुझ्या पायांची. तू मेल्कीजेदेकाच्या वर्गासो ससना ससना याज. राष्ट्रांची तो जरती करता पृथ्वी राजवर चलयता. सर्वेच पो तुझ्या उजव्याक आसा मोडता बळसरायांचे. तू मेल्कीजेदेकाच्या वर्गासो ससना ससना याज. तू मेल्कीजेदेकाच्या वर्गासो ससना ससना याज. वर्त उल्हास पाव सियोनाचे दुवे संतोषान बोबमा जेरुसलेमाचे दुवे हालेलुया. Christ आमचो रायेतलो तो जावन आसा शेळी जुवान परगट केल्ली. जेन्ना इस्रायल इजिप्तांतलो भायर सरलो जेन्ना जाकोबाचे घराणे परके भाशेच्या लोकां मदले भायर सरले तेन्ना जुदासो प्राण ताचे पोवेस्तान जालो आनी इस्रायलेचो प्राण ताजो सत्तेचो प्रदेश जालो. हे पळोवन दर्यो पळून गेलो जोर्दानय पाटी सरली. बोकड्या भाशेन पर्वत उडयो मारूंक लागले आनी दोंगर शेळ्या भाशेन उडले. दर्या कित्यातून वळून गेलो जोर्दानय कित्यातून पाटी सरली. तुम्ही पर्वतानो बोकट्या भाशेन कित्या उडयो मारता. तूं पृथ्वे
सर्वेस्परा मुखार तरत जाकोबाच्या देवाच्या मुखामोळा मुखार तरत कळापतो तळे करता पाखणांतल्यो झरी भायर काढता महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रात्म्या जशी आदी तशी साता आनी सदा सर्वदा आमेन. क्रिस्त आमचो राय येतलो तो जावन आसा शेळी जुवान परगट केल्ली तांच्या कृत्या प्रकारी नाम दीन आपले हांव वेगीच येतलो म्हणटा सर्वेस्पो. हालेलुया. तारण महिमानी पदवी आमच्या देवाची कित्या ताणे दिवची फैसला करी आनी नीती प्रकार. हालेलुया हालेलुया हालेलुया. तुम्ही देवाच्या सरसेवकानो तुम्ही देवाक भियेवन चलतल्या ल्हाना व्हडानो आमच्या देवाक होगळाप दिया. हालेलुया हालेलुया हालेलुया. सर्वेस्पर आमच्या देवा सरपदवेदारान आपली राजवडकी हाती घेतल्या देखून आमी संतोष पावया उल्हास करया आनी ताका स्तुती दिवया. हालेलुया हालेलुया हालेलुया. शेळयेच्या लग्नाचो दीस लागीं पावला ताची वोखाल आपणाक नेटोवन तयार जाल्या. हालेलुया हालेलुया. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रात्म्या जशी आदी तशी सदा आनी सदा सर्वदा आमेन. तांच्या कृत्या प्रकारी नाम देव आपले हांव वेगीच येतलो म्हणटा सर्वेस्पो. मोगाच्यानो बसल्या कडेन थावनच देवाचे उतर आतां आमी आयकुया. मार्का प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभवार्ता. जेजू आपल्या शिसांक सांगा लागलो, सत्रायेन राबा, जागरण करा, तो वेळ केदळा येत म्हूण तुमी नेणांत. ती वेळ घडी पयणार वेतल्या एक मनशाक आपल्या साकरांक एक जबाबदारेचें काम दिवन घर राखवाल्यांक जागृत कर म्हूण सांगून आपलें घर सोडून गेल्ले बरी. देखून तुमी जागृत रावा, कित्याक गरसोदनी केदळा येत सांजेर की मध्यानेर कोंब्या सादार की उजवाडतना हें तुमी नेणांत. नाजाल्यार तो अवचित येत आनी तुमी न्हिदून पडल्यात तें पळयत. तुमकां हांव सांगतां, तें सक्तान सांगतां, जागे रावा.
देवाचे उतर हे वाखणी तुका क्रिस्ता. देवान केल्ल्या सर्व विचित्र कामांक मोरी उद्गारण म्हणाली. म्हजो आत्मो देवाची वडवीक गाता. मोगाच्यानो देवान केल्ल्या सर्व उपकारांक आमी आतां अर्गां दिवन मोरयेन केल्लें तें गायन आतां आमी सांगाता गावया. उबी रावया. बियनाका मोरये, देवान तुझेर आपली दया दाखयल्या. पळय तूं गर्भे जावन एका पुता प्रसूत जातली. हालेलुया. Muzo atmo सर्वेस्पोराक वाकंता. मुझा तरका देवा सोबे मुरगोडता. मुझो आत्मो सर्वेस्पोराक वाकंता. मुझा तरका देवा सोबे मुरगोडता. ताणे लानवी साकरणीचे दीस घाली. सकळ पिळग्यो म्हाका बागी म्हणटल्यो. सरगोळीसान म्हाका केली अजापा. पोवीत वते सदां वर्ते ताचे नांव. आपली भक्ती करतल्यांचे आमचो देव. पिळगे पिळगेंका दया दाखयता. आपलो बलिश्टा उबारून सर्वेस्पो. काळजान मोनान गदतल्या धांवडायता. पदवेदारांक सदरा वयले शेवटिता. ल्हानविकांक तो माये मोगान वयर काडटा. भुकेल्ल्यांक दादोस करता देण्यांनी. ग्रेस्तांक जाल्यार खाली करून परतिता. उगडास करून आपल्या दयाळ मोगाचो. इस्रायेलाक आपल्या साकराक बाळगिता. अब्राहामाक आनी ताच्या दुपुताक दिल्ले उतार विश्वासी देव सांबाळटा. महिमा बापाक आनी पुताक आत्म्याक. आनी आतां आनी सदां सदांकाळ. महिमा बापाक आनी पुताक आत्म्याक. आदि आतां आनी सदां सदांकाळ. भियेनाका मोरये, देवान तुझेर आपली दया दाखयल्या. पळय तूं गर्भे जावन एका पुता प्रसूत जातली. हालेलुया. क्रिस्त जावन आसता मस्तक, ताची कूड जावन आसच्या पवित्र साबेसो. आनी आमी त्या कुडीचे सांदे ह्या संजेच्या वेळार ताच्या नांवान मागोवंक जमो जाल्ल्या. तर आमची तेसावां
आमच्या बापा लागीं आमी दवरया. तुमची जबाब, बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. तुजी पवित्र सभा राष्ट्रांक एक उजवाड, एक गुर्त आनी सव लोकांक एकवटच्या तुज्या बळाचें मूळ. मनशा कुळाक ती तुज्या मोगाच्या मिस्तेरांतय व्हरून पावोवन दी म्हूण मागया. बापा आमचे मागणे आयक. पाप साहेबाक आनी पवित्र सभेच्या सव गवळ्यांक सलय, तांकां एकवटाचें, मोगाचें आनी शांतीचें देणें लाभय म्हूण मागया. बापा आमचे मागणे आयक. दुर्बळ्यांक, पिडेस्तांक, एकसुऱ्यांक, मोग नासल्यांक तुजी दयाळाय दाखोवंक आमकां कुमोग कर. फुडल्या हप्त्यान तुका सोदूंक आमकां सलय म्हूण मागया. बापा आमचे मागणे आयक. महिमे भरीत जिवनपणाक मेल्ल्यांक उठय. अंतकाळाक आमकां ताचे संगी एकवटय म्हूण मागया. बापा आमचे मागणे आयक. सर्व आमची मागणी सोमे ते उबारून ताणे शिकयले मागणे सांगाता आमी म्हणया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं, तुझे राज कायम, तुझी खुशी सर्गा जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पदकां बोगोस, आनी आमकां ताळ्ळें पडोवंक दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. दिमे घालून सोम्याचो आशिर्वाद घेवच्याक आमकां समे तयार करया. Diavoda sacramenta sasangama koruya purvilyatya rupa bodla doyoriti adarya Salvecha ascat vishvya bhavartache molivya zashe bapa tashe sputa ulasani sudisa Padvimai masasna sasnak Yekatalyan arcita Tukadokai cha spirita Samasami navarta I देवाविची साक्रामेंता काल तुझ्या कष्टाचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुझे सडवणीचो फळ सदां आमचे थंय आमी भोगी सारको. तुझे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेता आनी रास करताय सासनाच्या सासना.
बुडव्या संगी करया नामान माहिती आमच्या तारोकाची लागी सर्यांतीच्या मोगान वाढती आमकां बरवशाची के देवो ते भाग मोरयेचे प्रस्तुत जावचे आपल्या देवा आवय तरी आमकां रावचे सर्वेसांच्या देख जावं सोपच्या बुडव्या संगी करया नामान माहिती आमच्या तारोकाची लागी सर्यांतीच्या मोगा वाढती आमकां बरवशाची मोगाळ पुता सोवे आमकां मोरी आशिर्वाद दिवा आमकां भाग्य पुरुषाचे कृपेन हिरो आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.